नमस्कार, जय जोहार, जय सतनाम, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हबे पंथी के कलाकार भाई मन हे और बहुत सुघर पंथी नृत्य करथे एमन हा। जानथन आखिर कहाँ के हरे और कैसे टाइप के जो है एमन के जो है टीम जो है चलथे, सब कुछ ला जाने बर मिलही संगवारी हो, तो बिल्कुल बने रहो। तो ज़्यादा देर न करते हुए सीधा भाई मन सन गोठ बात करथन। भाई, सबले पहले अपन पंथी टीम के जो है परिचय दुहू और अपन परिचय दुहू। भैया मन ला सब जय जोहार। मोर पंथी टीम के नाम लोकधारा नवयुवक पंथी कला मंडल अहिवारा के नाम से जाने जाथे। ये टीम ह हमर अहिवारा विधानसभा के आसपास के जतना भी पंथी कलाकार हे, सब ला एकजुट करके बनाए गए हवे। अउ हमर मन के ऐसे बाबा जी के संदेश ला, सात विचार हे, सब ला जन जन तक पहुँचाना है, जात पात भेद नहीं करना है, ऐसे हमर सोच है भैया। जी। अउ यही सोच ला लेके हमन ह पंथी टीम ला चालू करे हवन। बहुत सुघर, बहुत सुघर भाई। त तुंहर टीम में कतेक झन हो टोटल अभी? हमर टीम में भैया 25 व्यक्ति हन, लेकिन अभी का है, काम वाम के सिलसिला में बाकी सब बाहर हवे, तो अभी हमन फिलहाल 17 व्यक्ति यहाँ पे हवन। अच्छा। हाँ, अउ हमर टीम ह फिलहाल अभी बहुत जगह में कार्यक्रम दे चुके हन। डॉक्टर साहब के लोक कला महोत्सव जैसे कार्यक्रम में, अउ जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना का हमर लगभग ये तीसरा चौथा कार्यक्रम हरे। जी। हमन जतना भी कार्यक्रम होथे क्रांति सेना के, हमन अटेंड करतेच हवन। जी। हाँ। तो बिल्कुल, अउ भाई मन सन गोठ बात करबो, आप मन देख ही सकत हो संगवारी हो, पूरा जो जम्मो कलाकार हे भाई मन, आप मन ला देखे बर मिलत होही, ये दे लाइन से खड़े हे सब भाई मन, अपन जो है पोशाक है रहिथे जो पंथी नृत्य वाला पूरा पहने हुए हे भाई जो है। अउ गोठ बात करथन भाई, तोर का नाम है? नाम लाकेश्वर बारले हे। हाँ। मैं तवेरा के हरव। हाँ, मांदर ते बजाथस? हाँ। हैं? मैं बजाता हूँ मांदर। अउ का का बजाथस एखर अलावा? मैं नाल सब बजा लेता हूँ। सब बजा लेथस? हाँ। जी, अउ बताओ भाई, का नाम है? मोर नाम राकेश कुमार गायकवाड़। जी, कब से ये पंथी पार्टी जुड़े हो, पंथी नृत्य करत हो? मैं हाँ 2009 से। 9 से? जी। कैसे लगथे पंथी नृत्य करत हो? शरीर में एक जो जोश नजर आथे, पंथी नृत्य में हमन ला देखे बर मिलथे, कैसे लगथे आप मन ला? ऐसे लगथे कि पंथी के धुन में पैर ह ऑटोमेटिकल उठथे। हाँ, बहुत अच्छा लगथे डांस करे में। अच्छा, नृत्य करथो, ओकर अलावा गीत घलो गाथो, पंथी गीत? हाँ। अच्छा। गीत गाथन। अउ ककरो टीम में जाथो, कोई अलग कलाकारी? हाँ, खुद के अपन अपन टीम है, लेकिन ये का है, लोकधारा जो पंथी नृत्य है, अहिवारा विधानसभा से जो बने हैं, ओमा का है 25 व्यक्ति हन, जेमा सब मिल के हर एक गांव के मिल के डांस करथन। जी, जी, बहुत बहुत बढ़िया बात है, बहुत धन्यवाद। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ओ तरफ पूरा आप मन ला दिखाई देत होही अखाड़ा। और ये जो अभी हमन हवन शिवपुरी जामुल में हवन, यहाँ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना अउ जबर रैली निकले के तैयारी चलत हे। तो वही बीच में हमन ह कलाकार मन सन गोठ बात करत रहेन, अउ कलाकार संग गोठ बात करे के प्रयास करबो, पंथी कलाकार मन सन। अउ बताओ भाई, का नाम है तोर? मोर नाम घासीलाल डहरे है। कौन गांव के हरस? खपरी। खपरी के? हाँ। कैसे लगथे पंथी नृत्य करथव त? ऐसे लगथे कि मैं अपन पूरा जिंदगी में पंथी नाचत रहूं। अच्छा। अउ का करथव एखर अलावा? खेती बाड़ी करत हूँ। अच्छा, अउ ककरो लोक कला मंच में जाथव? हाँ, नहीं, ये डुमर पार्टी के नाम से जाता हूँ, एक ये दो पार्टी के नाम से जाता हूँ। अउ बोला भाई, तहूँ कुछ बोला। जय सतनाम भैया। जय सतनाम। बताओ भाई, कैसे? ये सब बढ़िया है। बढ़िया है? हाँ। का नाम है? सतीश चंदेल। कौन गांव के हरस? ये डुमर, लांगो डुमर। कितने साल हो गए तोला पंथी नृत्य करत? मोला तो ऐसे 4-5 साल हो गए, मैं नानचर रहे हूँ ना, तब से मैं डांस करतेच हूँ। और महूँ ऐसे पार्टी में मांदर बजाता हूँ। हाँ, और भाई के संग में बहुत दूर दूर तक घूमे हूँ। हाँ। अच्छा, हाँ। कहाँ कहाँ गए हो अभी तक से, जैसे बात करबो त? हमारे टीम में ना, हमन ह हरियाणा भी घूमे हन। अच्छा। उड़ीसा भी घूमे हन, अउ ये अपन छत्तीसगढ़ तो घूमतेच हन एती एती। आनंद आथे पंथी नृत्य करत? बहुत आनंद आथे भैया। जी। हाँ। अच्छा, ते बोल भाई कुछ। हाँ, जय सतनाम भाई मन ला। मोर नाम चंद्र प्रकाश कुर्रे है। मैं भी अब बहुत साल हो गए, 5-6 साल हो गए पंथी नाचत। और भैया मन ह रोज मतलब मौका देथे। अभी हमर के सीजन आने वाला है, वो सीजन में तो बहुत हमर गौतम भैया बहुत घुमाथे एती ओती, बाहर भी लेके चले हैं, जैसे कि भाई अपन ला बताइस हे हरियाणा उड़ीसा लेके चले करके। तो हमू मन ला जाए के मौका दे भैया ह कि लइका मन ला आगे बढ़ाना है करके। कैसे सीखे पंथी नृत्य करे, कौन सिखाए हे जी? पंथी तो देख देख के सीखे न हमन के गांव के सियान मन ला, लेकिन अब जैसे जैसे आगे बढ़त जाथन तो बड़े मन देखथे हमन ला कि ऐसे ऐसे मगत करू, ऐसे करके हमन ला थोड़ा बहुत सीख देथे ओमन ह। जी, पंथी नृत्य में हमन देखथन गौतम भाई, बड़ा ऊंचा ऊंचा जो है पिरामिड घलोक बनथे, तो ओला कैसे कर लेथव, कहाँ से एला जो है सीखे रथव? सब रिहर्सल के कमाल हरे भैया। जतना अच्छा रिहर्सल रही, उतना अच्छा हमर मीनार बनही। जी। जैसे रिहर्सल में थोड़ा कमी आही, मीनार गिर भी सकथे। काबर बहुत रिस्क के चीज है, इसीलिए प्रैक्टिस बहुत जरूरी है। इसीलिए हमन एक दिन दो दिन पहली अगर कहीं बुकिंग मिलथे तो हमन प्रैक्टिस अच्छा से करथन, जोर शोर से प्रैक्टिस करथन, एक जगह इकट्ठा होके सब झन, तो ये मीनार पॉसिबल हो सकथे। और काय पंथी काय बहुत स्टेमिना के चीज है। हाँ, जी, जी। बहुत स्टेमिना लगथे एमा। आदमी एला आसानी से नहीं कर सके। कोई साधारण व्यक्ति कराबे ना, थोड़ा देर करही, ओकर बाद ओकर बीपी बढ़ जाही। इसीलिए प्रैक्टिस बहुत जरूरी है। हर किसी के बस के बात नहीं बस ना के बात नो रे भी, हाँ। और बाबा जी के संदेश ला पंथी नृत्य के माध्यम से अपन बगराथव, बहुत अच्छा बात है। तो अउ का कहना चाहू हमार संगवारी मन ला, चैनल के देखइया? मैं कहना चाहूँ भैया के बहुत बहुत धन्यवाद है कि हम भाई मन ला सब ला हम इंटरव्यू लीस हेवे। अउ बाबा जी के मानव मानव एक समान जैसे संदेश है, ये सब मानव, कोई जात पात के भेद मत करा। धन्यवाद। अच्छा, भैया। कोई हमन चैनल ला देखत होही, कई झन मन ह कार्यक्रम ला लगाना चाही पंथी नृत्य ला आप मन के, तो ओखर थोड़ा परिचय बताहू कि संपर्क नंबर बताहू सब। हमर पंथी पार्टी के नाम लोकधारा नवयुवक पंथी कला मंडल अहिवारा है, और मोर नाम है गौतम गोयल। मैं ग्राम ढौर के रहइया हूँ, जो हिंगना डी के पास है। और मोर संपर्क नंबर हेवे 8817743644। आप कभी भी मोर फोन करो, मैं बिल्कुल पंथी के टीम ला लाए के कोशिश करूँ आप मन के बीच। धन्यवाद भैया। तो संगवारी हो, अब ये वीडियो ला यहीं आखिरी करथन। अगर भाई मन के पंथी नृत्य कहीं आप मन ला लगवाना होही तो संपर्क कर सकहू, भाई नंबर बता चुके हैं। तो विदा लेथन संगवारी हो, देखत रहो हमार चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम।